बूम। क्या आपको पता है कि इस तरह का एटमी धमाका इस खित्ते में होने वाला है? चीन इस पर ग्रीन सिग्नल दे चुका है। भारत में कैसे गूंज सुनाई देगी? ये मुश्तरका धमाका होगा जो पाकिस्तान और ईरान ब्लास्ट करेंगे। हुआ ये कि भारतीय मेजर गुरुवारिया ने टेलीविजन पर बैठकर ईरान के वजीर खारजा को खरी खरी सुना दी। उन्होंने कहा कि ये यहाँ क्या लेने आए हैं, ये पाकिस्तान की नुमाइंदगी करते हैं। लेकिन इस एक वाक़े ने इस आग भड़काई और इस आग का नतीजा ये निकला कि मुख्तलिफ चैनल्स और यूट्यूबर्स पर बैठे हुए लोगों ने ईरान के मुतल्लिक अजीब व गरीब बातें करना शुरू कर दी गई। और यहाँ से शुरू होती है वो खलीज जो अब भारत और ईरान के मबैन पैदा हो गई। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बोलते कालम के साथ मैं आमिर रज़ा खान और बूम। क्या आपको पता है कि इस तरह का एटमी धमाका इस खित्ते में होने वाला है? और ये कोई ऐसा वैसा एटमी धमाका नहीं है। चीन इस पर ग्रीन सिग्नल दे चुका है और ये एटमी धमाका कहाँ होगा, कैसे होगा और उसकी भारत में कैसे गूंज सुनाई देगी, ये मेरे आज के बोलते कालम का मौजू है। और बिल्कुल मैंने आपसे सही कहा कि एक बहुत बड़ा आप समझे भारत के लिए एटमी धमाका जो है होने जा रहा है और ये मुश्तरका धमाका होगा जो पाकिस्तान और ईरान ब्लास्ट करेंगे। जिन दिनों में पाकिस्तान और इंडिया की फ़ौजें आमने सामने थी, यानी 6 मई 7 मई की शाम को इंडिया ने दखल अंदाजी की और यहाँ पर आकर अपने मिसाइल बरसाए, तो इस वक्त ईरानी वज़ीर ख़ारजा भी यहाँ पर मौजूद थे। अब्बास इराक़ची उनका नाम है, वो मौजूद थे और यहाँ से वो सीधा भारत गए। भारत जाने के बाद इराक़ची जो हैं वहाँ पे मुख्तलिफ़ लोगों से मिलते हैं, भारतीय वज़ीर ख़ारजा से मुलाकात करते हैं और ख़ित्ते में मौजूद कशीदगी को कम करने की कोशिश करते हैं। लेकिन हुआ क्या? हुआ ये कि भारतीय मेजर गुरुवारिया ने टेलीविज़न पर बैठकर ईरान के वज़ीर ख़ारजा को खरी खरी सुना दी। उन्होंने कहा कि ये यहाँ क्या लेने आए हैं, ये पाकिस्तान की नुमाइंदगी करते हैं। और आप बात ये यकीन रखिए कि इससे पहले ईरान और भारत के तल्लुकात ईरान पाकिस्तान तल्लुकात से भी बेहतर थे। और ये समझा जाता था कि शायद ईरान जो है चाबहार की बंदरगाह में होने वाली भारतीय इन्वेस्टमेंट की वजह से उस तरह से पाकिस्तान के साथ खुलकर नहीं चलता है जैसा उसको चलना चाहिए। लेकिन इस एक वाक़े ने इस आग भड़काई और इस आग का नतीजा ये निकला कि मुख्तलिफ चैनल्स और यूट्यूबर्स पर बैठे हुए लोगों ने ईरान के मुतल्लिक अजीब व गरीब बातें करना शुरू कर दी गई। अब यहाँ पर ईरानी एम्बेसी मुदाखलत करती है और एक ख़त लिखती है और लिखती है कि आपने आए हुए मेहमान के साथ आपने कोई अच्छा सलूक नहीं किया। अब्बास इराक़ची वापस चले जाते हैं और यहाँ से शुरू होती है वो खलीज जो अब भारत और ईरान के मबैन पैदा हो गई। इसके बाद एहसास हुआ भारतीय लोगों को कि उन्होंने क्या गलती कर ली। 2 काम उन्होंने किए। ईरान का असली दुश्मन, जिस तरह भारत हमारा असली दुश्मन है, इसराइल है। सबसे पहले तो इजरायली लोगों को उन्होंने अपने अस्करी तनसीबात तक रसाई फराहम की, फिर उनके ड्रोन इस्तेमाल किए पाकिस्तान में हमला करने का, और ये सारी चीज़ें ईरान को भारत से दूर करने वाली थी। इसका फ़ायदा जो है वो पाकिस्तान और चीन ने उठाना ही उठाना था। लिहाजा अब ये फ़ैसला किया गया कि पाकिस्तान जो है वो ईरान का साथ देगा। अच्छा, न्यूक्लियर पावर के हवाले से मैं आपको 2-1 चीज़ें बता दूं। दुनिया में डिक्लेयर्ड न्यूक्लियर पावर तो सबको पता है कौन कौन है। अमेरिका है, चीन है, रशिया है, फ्रांस है, बरतानिया है, पाकिस्तान है, इंडिया है। ये वो ममालिक हैं जो कि न्यूक्लियर पावर हैं। लेकिन अनडिक्लेयर्ड भी न्यूक्लियर पावर्स हैं जिनमें कहा जाता है कि इजराइल है, नॉर्थ कोरिया है और इसके साथ साथ ईरान है। आज यहाँ ईरान को भी अनडिक्लेयर्ड न्यूक्लियर पावर समझा जाता है कि अभी उन्होंने ये वो तमाम काम कर लिया जो एक न्यूक्लियर बम बनाने के लिए किया जाता है, सिर्फ उन्होंने तजर्बा नहीं किया है। और पाकिस्तान इस वक्त तक इस्लामी दुनिया की सुपर पावर है, यानी पाकिस्तान वो वाहिद मुल्क है जो एटमी सलाहियत ना सिर्फ रखता है बल्कि उसने 6 धमाके करके 28 मई आ गया, फिर दोबारा चंद दिन बाद है, दुनिया पर साबित किया कि वो ये बम चलाना भी जानता है। तो अभी ईरान उस स्टेज पर नहीं पहुंचा। अब वापस आते हैं उस सारी कशीदगी की तरफ जो कि ईरान और भारत में पैदा हुई, वो खलीज पैदा हुई जिसका फ़ायदा उठाने के लिए चीन और पाकिस्तान मैदान अमल में आए हैं। चीन ने ग्रीन सिग्नल दे दिया है पाकिस्तान को ईरान के साथ जाकर
بیٹھ کر بات کرے اور کل سے ایک اہم دورہ وزیر اعظم شہباز شریف کرنے جا رہے ہیں جو کہ 4 ممالک کا ہے، جس میں ترکی ہے، تاجکستان ہے، ایران ہے اور آذربائیجان ہے۔ یہ 4 ممالک ہیں جہاں پر جا کر وزیر اعظم جو ہیں مختلف امور پر جو تجارتی ہیں، عسکری ہیں، دفاعی ہیں، ان پر کریں گے۔ دہشت گردی کی بات ہوگی، افغانستان کے ساتھ ہم بات کر چکے ہیں چین کے اندر بیٹھ کر، اور اب چین نے ہی گرین سگنل دیا ہے کہ آپ جا کر ایران کے ساتھ بیٹھیں۔ میں نے ایک پہلے ویلاگ میں یہ بات آپ کو بتائی تھی کہ ایران کے تمام تر مفادات اس وقت امریکی پابندیوں کے بعد چین کے ساتھ وابستہ ہیں، کیونکہ چین وہ واحد ملک ہے جو ایران سے نکلنے والے آئل کا خریدار بھی ہے اور اس کا ذریعہ بھی ہے جو اس کو مختلف ٹیکنالوجیز فراہم کرتا ہے۔ لیکن ایٹمی ٹیکنالوجی چین کے پاس ایران کے پاس کیسے پہنچی، وہ رشیا کی کسی ریاست سے پہنچی، رشیا سے پہنچی، یہ میں کچھ نہیں اس بارے میں جانتا۔ لیکن اب پاکستان جو کہ ایک ایٹمی قوت ہے، اس کا وزیر اعظم ایران جو انڈکلیئرڈ نیوکلیر پاور ہے وہاں جا رہا ہے، اور یہ بھارت کے لیے کسی نیوکلیئر ایکسپلوژر یا نیوکلیئر دھماکے سے کم نہیں ہے۔ یہ بہت اہم ڈیولپمنٹ ہے جو کہ ہونے جا رہی ہے ہفتے میں، اور یہ اس ڈیولپمنٹ کے بعد آپ سمجھ سکتے ہیں کہ پاکستان، ایران، تاجکستان، ترکی اور آذربائیجان، یہ اس چاروں مل کر کیا صورتحال پیدا کر سکتے ہیں، اور پاکستان کا یہ دورہ کتنا اہم ہے جس کا گو ہیڈ چین نے دے رکھا ہے، سگنل دے رکھا ہے چین نے۔ یہ بہت بڑا عسکری بلاک بننے جا رہا ہے، یہ بہت بڑا ایک ایسا بلاک بننے جا رہا ہے جو بہت ساری نیوکلیر پاورز پر مشتمل ہوگا۔ 2 تو ڈکلیئرڈ ہیں، چین اور پاکستان، اور ایک انڈکلیئرڈ ہے جو کہ ایران ہے۔ تو اس سارے معاملے میں اسرائیل کا بھی، امریکہ کا بھی اور بھارت کے بھی مفادات کو زبردست ٹھیس پہنچنے جا رہی ہے، اور یہ پھر اس قابل نہیں رہیں گے کہ ہم میں سے کسی ایک ملک کو بھی، میں ہم کا لفظ اس لیے استعمال کر رہا ہوں، ایران بھی ہمارا بھائی ہے، ہم میں سے کسی ایک ملک کو بھی کسی جگہ پر بھی کوئی دھمکا سکے گا، نہ معاشی طور پر، نہ عسکری طور پر، اور نہ آبی طور پر۔ پانی پر کے مسئلے کے اوپر بھی دھمکایا نہیں جا سکے گا۔ چابہار کی بندرگاہ بھی اسی طرح سے کام کرے گی جس طرح گوادر کی بندرگاہ کام کرے گی۔ 1 بیلٹ 1 روڈ والا جو فارمولہ چین کا ہے، اس میں یہ تمام ممالک شامل ہوں گے۔ سب کے معاشی مفادات جب جڑ جائیں گے تو پھر یہ سب ایک دوسرے کی حفاظت کے لیے سامنے آئیں گے۔ یاد رکھیے، میں نے بہت دفعہ یہ بات کی ہے کہ اب معیشت کی جنگیں ہیں، اب عسکری جنگیں کم، معیشت کی جنگیں زیادہ ہیں۔ جہاں جس کا فائدہ ہوگا وہاں چلا جائے گا۔ اب ایران اور پاکستان مل کر کام کریں گے، ترکی ان کے ساتھ شامل ہوگا، آذربائیجان، تاجکستان اور افغانستان بھی ہمارے ساتھ ہوگا، بھارت اکیلا رہ جائے گا، اور یہ بھارت کے لیے کسی بڑے معاشی ایٹمی دھماکے سے کم کی بات نہیں ہے۔ اب تک کے لیے اتنا ہی۔ اللہ حافظ۔